राम राम सा। आज आपने कहानी सुणाऊं, राजा और रानी री कहानी सुणाऊं। कि इतनी बढ़िया तगड़ी कहानी सुणाऊं कि राजा साहब और रानी है जको बैठा बैठा बड़े प्रेम हथाई करे और बातां करे। तो बी समय रे मायने कांई के एक कबूतरो और कबूतरी बैठा बैठा बढ़िया अच्छी तरह कने बैठा प्रेम, इतना प्रेम तो कांई के नी, राजा रे रानी रे नी हो, जितो बे दोनों पक्षियां रे प्रेम बे दोनों बैठा। तो बी टाइम राजा साहब कियो बी रानी ने के रानी, ये दोनों नर है के मादा है? के इण मायने एक नर है और एक मादा है। तो बा रानी कियो के राजा साहब, के एक तो मने लागे कि मूं मादा है और एक नर है, मतलब धणी लुगाई ज है जदी जोड़ो बैठा। तो के भाई इमें थने कांई ठा पड़ी के दोनों धणी लुगाई ज है, कांई ठा दोनों नर है, कांई ठा दोनों मादा है के। तो रानी कियो नहीं के है तो है, मने तो भाई लागे के दोनों ही धणी लुगाई, एक नर है, एक मादा है। तो राजा साहब बी टेम रा रानी हूँ जोड़ करी, कियो के ए तो दोनों ही के नर रहेगा तो कांई लेणो देणो और के दोनों ही मादा रहेगा तो कांई लेणो देणो के। के तो मने जको ई राजगादी ने छोड़ने, ई देश ने छोड़ने मने जावणो है। अर के जको थने मैं अठूं देश निकाळो देऊं ई पूरी नगरी हूँ के। तो के राजा साहब हठ लियो, तो रानी कियो भाई ठीक है राजा साहब, आपरी आज्ञा। तो राजा साहब कांई एक पक्षी पकड़ने वाला ने बुलायो। पक्षी पकड़ने वाला ने बुलायो के भाई पक्षी ने पकड़ और म्हाने जको दोनों धणी लुगाई रे बीचे इने सबूत करना है राजा रे रानी रे बीच रे में भाई मतलब दोनों ही नर है के दोनों मादा है, के मादा और नर है के। तो वो पक्षी पकड़ने वाला आयो जाल लेन भाई दोनों पक्षियां ने पकड़ने वास्ते। तो बी टेम रे बा रानी है जको बी पक्षी पकड़ने वाला ने कियो के भाई ए चाहे दोनों नर हो है तो नर और मादा ही है, धणी लुगाई है, पण थने है जको आ बात केवणी है के भाई दोनों ही नर है के, क्योंकि राजा री बात राखणी है, म्हारी बात नहीं राखणी के मैं तो अठू नगरी छोड़न जा परो हूँ तो कांई कोनी फर्क पड़े। राजा साहब अठू देश निकलो जा परे लेन, तो पूरी तो राजगादी कुण हमाली? और इती हत हत आठ आठ राणियां है, 16 16 राणियां है, तो बेने कुण हमाली, पूरी नगरी ने कुण हमाली, पूरी राजगादी मतलब हुनी रह जाए के। तो थू है जको थने 100 है जको होना रा टका दे देऊं, अर तू है जो ई बात ने के झूठ कह दीजे। तो वो पक्षी पकड़ने वालो कियो भाई ठीक है रानी सा, आप केवो जको ई आज्ञा है। तो वो पक्षी पकड़ने वालो पक्षी पकड़िया, पक्षी पकड़ अर बेने राजा साहब ने कियो, तो राजा साहब कियो भाई कांई है बता। तो वो पक्षी पकड़ने वालो कियो के ए दोनों ही है जको नर है के। तो राजा साहब है जको बहुत ही खुश रियो, खुश रहे रानी ने कियो, मैं कियो नी रानी के दोनों ही मतलब नर है के, तू कियो के नर और मादा है के। तो अब किरी बात री हुई के बात मैं की जको सही बात री, तो अब मैं थने देश निकालो देऊं के। तो बा रानी बी टेम रा कियो के राजा साहब, मने देश निकालो देवो तो मैं कठे जाऊं, मैं की जगह रहूं? अर मतलब बा रानी कियो मैं 3 महीना पेट हूँ गर्भवती हूँ, अर मैं कठे जाऊं, मने जको बारे मती काढो, अर मने थाने अठे शरण में रहूं दो। तो वो राजा साहब और ही गुस्सो आयो। कियो तू आगे ही म्हारी बात मानी नी, म्हारी बात ने तू बाढ़ी है और ही म्हारी बात तू माने नी। कांई के नी के राजा केरी बात माने, कोई री बात नी माने। तो राजा जको आपरे सैनिकां ने हेलो पाड़्यो, सैनिकां ने बुलाइन कियो के ई रानी ने जको कीं मत करो के रोई रे मायने ले जाई और इने मार दो के। और इने मृत घोषित कर दो के इने मार दो के इने जीवती नी राखणी के। वो आया सैनिक, सैनिक आया, सैनिक आया, बिने रानी ने पकड़ लेन गया रोई रे मायने। और रानी भाई लेन गया तो रानी गिड़गिड़ाई, घणे हाथा जोड़ी करिया, पण रानी री बात राजो एक पल भी राजा रे फर्क नी पड़ियो सा। वा रानी ने लेन गया सैनिक, कियो मार अर पछे इने आजो, जीवती मत छोड़ना जो के। अर रानी मतलब 3 महीना पेट गर्भवती। वा सैनिक लेन गया तो कियो के भाई रानी ने कियो, एक वो सैनिक कियो के भाई रानी ने कियो कि तू तैयार है, मैं थारने मारां, क्योंकि राजा साहब रो आदेश आयो। तो वो दूजोड़ो सैनिक बोलियो के भाई रानी ने मारो तो मती, राणी आपां ने पेट रा बेटा दई राख्या और इत्ता साल आपां ने पाळ्या पोस्या, आपां ने रोटी बणाई जिमावता, हर चीज एणो लूण, नमक, एणो आटो खायो। हेर आज आपां इने बाढां तो भाई मारूं तो इने। राणी ने के नी बाढीजे। राणी देखी रे तो इत्ती सुंदर और इत्ती सुशील, इत्ती फूटरी। तो तीजोड़ो बोल्यो के हाँ भाई, मारां तो कोनी के भाई राणी ने आपां अठे छोड़, हेर एक आपने उपाय मैं बता दूं के। कियो कांई? के राणी ने केवां कपड़ा दे दे खोल, और कपड़ा जको आपां राजा साहब ने बताई देवां के भाई राणी ने मारी है, हेर ए राणी रा म्हे कपड़ा लेन आयगा के। कियो ठीक है। तो राणी ने कियो भाई तू बहुत ही बड़ो एक पेड़ हो, जो बी पेड़ रे मांयने राणी जाय, मांय बड़ और आपरा कपड़ा उतार और बे सैनिकां ने दे दिया। तो बे सैनिक आपरा कपड़ा लेर पाछा बी रिया तो रस्ता रे मांयने कांई एक हिन्यो आयो। हिन्यो आयो तो बे हिन्या ने मार और बे कपड़ा है जको खून ऊं रंग्या। खून ऊं रंग और बे सैनिक ले जाय बे कपड़ा राजा साहब ने हमळा दे। राजा साहब ने कियो, राजा साहब, म्हां राणी ने मार खत्म करन आयगा के। वा राजा साहब बे सैनिकां री बा बात हुणन रत्ती भर ई राजा रे तो फर्क ही नी पड़्यो के भाई राणी ने मार दी। राजो बहुत ही बड़ो खुश। वा बी समय रे मांयने कांई के बा राणी है जको बठे बी रोई रे मांयने बे पेड़ पौधा में फल फ्रूट खिरे तो खाई लेवे और बठे बैठी है। हेन पेट गर्भवती, मतलब 5-4 महीना बाल बच्चो पेट में। तो बा राणी अबे करे तो करे कांई, जावे तो बा जा नी सके कठी। वा सा बी समय में कांई एक दूजी बी नगरी कनायली नगरी रो राजो है जको बठे हिकार करन आयो। राजो और राजा रा सैनिक। तो बी टाइम रा कांई के बे पत्ता हत्ता बाजिया में हड़बड़ाहट करियो, उनकी बी राजा ने शक पड़ियो के भाई अठे बेने सैनिकां ने कियो भाई अठे घेरो के घेर लेवो के इनकी अठे शिकार है के। मने जो मतलब अठे शक पड़ियो, शिकार अठे कोई सूर है, मतलब हिन है, कुछ भी है, पण अठे शिकार है के। वा बे सैनिक घेरो दियो अन के बा राणी कियो के आज तो मौत आई जका में खैर नी है के, पण आज तो बा अपणो शिकार पक्को ही रजी के जदी नी मारिया सैनिक, पण आज आपां ने मौत है जका मूं खैर नी है। वा के बस राणी बोली के भाई मैं थाणो कोई शिकार नी हूँ, मैं एक अबला हूँ, मैं एक मतलब गरीब अबला हूँ, एक औरत हूँ, एक लुगाई हूँ, हेर मैं थाणो के शिकार नी हूँ के। तो बे राजा साहब कियो भाई के तू औरत है, तू इंसान है, तो म्हारे सामने आओ। तो बा कियो मैं सामने नी आ सकूं। के क्यों? के म्हारे मतलब शरीर माथे कपड़ो लत्तो नी फेरने, तो मैं थाणे सामने आ नी सकूं। तो बी टेम रे बो राजो जको आपरे कने एक टवाल हो, तो बो टवाल बी राणी कने फेंकायो। राणी ने फेंकान कियो के बेन, तू म्हारे आजू धर्म री बेन है, आधो तो कपड़ो तू पलेट ले, आधो कपड़ो ओढ़ ले, एर तू बाहर आ जा। वा बा राणी ने बो कपड़ो टवाल चलायो राजो, तो बा आधो टवाल पलेट, आधो टवाल ओढ़ और बाहर आई। बाहर आई तो राजो देख्यो तो राजा री आंख्यां देखती रहगी के भाई आ तो कोई मोटा घराणा री कोई राणी रजू लागे के, मतलब इतनी सुंदर, इतनी सुशील, इतनी फूटरी न आई रंद रोई रे मईने रे, पेड़ पौधा रे मईने आ औरत। तो वो राजो है जको कियो, भाई तू आज ही म्हारे धर्म री बेन है, हेर मैं तने म्हारे बेन दे राखूं, हेर तू म्हारे के मतलब गढ़ में हाल जो। तो वो राजा साहब है जो बी राणी ने आपरे बेन बणाई धर्म री और आपरे राजगादी लेगा। राजगादी लेन गया तो बठे कांई के गांव रा लोग है जको मतलब बेने बुरी निजर ऊं बे राजा साहब ने देखण ढूका। के राजा साहब रे कांई अब बुढ़ापा में काम करियो है, राजो और राणी लेन आयगो आगे के हाथ राणियां ही, हे राणो राजो जको और के लुगाई लेन आयगो के। वा बी टाइम हुणता हुणता बात है जको बी राजा साहब रे काना गी। तो राजा साहब कांई पूरी नगरी ने न्यूती, पूरी नगरी ने न्यूत और पूरी नगरी ने बुलाए रे हाथ जोड़न कियो, भाई, मैं जको कोई राणी लायो नी बणाए ने, मैं कोई लुगाई दूजी लायो नी, मैं जको आ धर्म री म्हारे बेन है, हेर आ ईरे मईने उठे मुसीबत आयोड़ी, तो मैं लेन आयो, तो मैं कांई गलत काम करियो के? तो बी टेम रा गांव रा लोग तालियां बजाइन बी राजा साहब ने कियो, वाह, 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 बढ़िया काम करियो राजा के। ओ तो काम बहुत बढ़िया करियो, बेन है थाणे धर्म री, और भाई कोई दुखिया रो जीव हो जका ने थे लेन आया, बहुत बढ़िया काम करियो के। तो बी टाइम कई के बा राजा साहब आपरे बढ़िया अच्छी तरह बी राणी ने बेन बणाए राखे, तो कई के नी के भातां रा दिन तो 4-6 महीना, 2-3 महीना पेट आया और 4-6 महीना निकलिया, तो बी राणी रे कंवर जलमियो, इतो ही तो सुंदर, इतो ही सुशील, इतो ही फूटरो देख्यो रे के हाथां में फूलां में कई के नी भारो रजू के। तो वो तो राजा रो कंवर हो। तो वो राजो है जको देख्यो और बीरो निजर इंडी टिक्यो के भाई ओ तो कंवर तो कोई राजा रो रजू लागे के। वा सा 10-15 दिन रो राजा कंवर जलमियो बी राणी रे, तो वो मामो है जको कई भाणिया रो नाव कढ़ावणो। नाव दिरावणो तो अनु ने बिरामण बुलाया। बिरामण बुलाया तो बी बिरामण आपरी पोथियां खोले तो बी पोथियां मांयने नाव निकले नी। के भाई ईरो तो कोई नाव निकले नी, नाव आवे नी, तो वो राजो कई करे बे बिरामण ने सीधा जेल। के मारा भाणजा रो थे नाम नी निकाल सक्या तो थे केड़ा बिरामण हो न कई बामण हो के। यूं करता करता 10-20 के वो राजो जको बां बिरामण ने जेल में नेक दिया। एक दिन कई सता जोग रो एक बूढ़ा बिरामण आया रस्ते रस्ते। तो कोई बे सैनिक हा जको बेणी निजर पड़ी तो वो सैनिक कियो के ये बूढ़ा बिरामण जावे, ये अपणे राजा साहब रे भाणजा रो के नाम नी निकाल सके कई, तो आपां है जको ए बिरामण ने पूछां। तो बे बिरामण ने वो सैनिक जाय पूछ्यो के महाराज है जको मारे राजा साहब है, राजा साहब रे भाणजा रो नामकरण दिरावणो है, नाम रखावणो है, तो आप नाम नी निकाल सको कई? तो बे बिरामण कियो के क्यों नी निकालूं भाई, मारो तो इज काम है, मारे कने तो पुराणी बहियां है, पोथियां है, नाम दिराऊं, नाम निकालूं, मतलब मारो तो धंधो है, मैं तो बिरामण हूँ, क्यों नी निकालूं के? तो के भाई चालो जण राजा साहब रे गढ़ में। तो वो बिरामण आया, आय आपरी पुराणी बहियां पोथियां खोली, खोली तो भाई राजा रो कंवर रो नाम निकलियो, कियो के भाई ओ तो कोई राजबीज रो औलाद है के मतलब है कोई छोटो मोटो नी है के। तो भाणजा रो नाम निकलियो चंद्रवीर। चंद्रवीर नाम निकलियो तो बिन मामो ही बड़ो खुश रियो बी नाम हूँ के मारे भाणजा रो मतलब नाम तो बड़ो ही ठिकाणा रो नाम निकलियो के। तो वो नाम निकलियो, बिरामण कियो कई कोनी, मैं नाम तो निकाल दियो, पण बे पूरा लारला बिरामण कैदी कैद मांयने जेल में नी, जका ने थने मतलब बाहर काढ़ना पड़ी। तो राजा साहब कियो भाई मने मंजूर है। तो वे पूरा कैदी हा जका ने बाहर निकालिया और वो बिरामण है जको बी भाणजा रो अच्छी तरह राजा साहब रे भाणजा रो नाम निकालियो और बढ़िया राजो है जको फंक्शन करियो, पूरी नगरी ने न्यूती और बड़ा ही पूरी नगरी खुश रिवी के भाई भाणजो जलमियो राजा साहब रे और नामकरण रखायो। एने मतलब धूमधाम डीजे हिजा बहुत ही खुशी नाम दिरायो। तो बी टाइम कई के वो नाम आम दिराय दिया और राजा रे, वो तो राजा रो कंवर हो, राजा रो कंवर हो तो कई के बहुत ही वो थोड़ो कुबदी घणो। भाणजो और लाडकियो रियोड़ो, वैसा भाणियो कई के मतलब इतो ही बदमाश। तो वो कई के वो तीर कबाण तो ले ले और बी चौराया माथे खेलने जावे, रमने जको बे पिणियारिया पिणघटालिया जको पाणी लावे नी, तो बेणो घड़ो है जको मतलब एक ही हाथो नी राखे, क्यों बे पाणी ली जावे ना आवे, जका ने ठोके बे तीर कबाणी जको मटकियां रे ठींडा कर देवे। मटकियां ने ठींडा कर दे तो बे लोग बे नगरिया वाला पूरा परेशान, क्योंकि बे पाणी घर ताई छांटो ही जावण दे कोनी, तो बे पिए तो पिए कई, पाणी बिना तो फोड़ा पड़े। तो बे अंत आई परा पूरी नगरी रा लुगायां मिनख बे पिणघटूं पछे बे राजा साहब रे कन गया। राजा साहब ने जाइन कियो, राजा साहब थाने सौ ई गुना माफ है बावजीड़ा, थारे भाणजा ने जको मतलब थोड़ा रोक लो। तो कई के नी के माने पाणी रा फोड़ा पड़े घर मांयने, पाणी के मटकी एक री हाथी नी राखे। तो वो राजा साहब कियो भाई कि मैं मारा भाणजा ने मैं ओळबो तो नी दे सकूं, थाने घर ताई मतलब मैं पीतळा चरू पुगा सकूं के। तो वे भाई नगरियाला लोग कियो वा आपरी खुशी के आप केवो जका में मैं तो राजी हां, पण माने घर ताई पाणी तो पहुंचाए दो। कियो के भाई मैं भाणजा ने अटकूं कोनी, अर थाने घर घर पीतळा चरू पुगाए दे, पछे तो फूटे कोनी गिलोल, मारे भाणजो भले किती गिलोला मारे के। वा राजा साहब आदेश करियो तो आपरे हाली बालदी हा जका ने कियो के भाई आप पूरी नगरी में एक एक पीतळ रो चरू दे दो के। वा हाली बालदी गया जको पूरी नगरी में एक एक पीतळ रो चरू बांट दी। तो अबे पिणियारी है जको नगरी री लुगाई है जको पूरी बी पीतळ रा चरू पाणी ने जावे। पीतळ रा चरू पाणी ने जावे तो वो भाणजो काई करियो, गियो लवार कने। लवार कने जाइन बीने कियो के भाई तीर कबाण मतलब एड़ी माने घड़न दे, मतलब लो पीतळ मतलब केड़ो ही खरो रे आगे जका ने मतलब ठोकता ही एक ठींडो के दो ठींडो रेवणो चाहिए। तो वो लवार कियो भाई भाणिया क्यों नी घड़ दूं के मैं, पण 100 होना रा टका लागी, के होना रा 100 टका मैं देऊं ने तैयार हूँ, पण तू है जको मतलब मने तीर कबाण के घड़न दे दे। वा लवार है जको खरा लो री बढ़िया तीर कबाण तीखी तीखी घड़ घड़न बीने भाणिया ने दे दी, वो 100 होना री मोहरां दे दी लवार ने। वा बीरे तो आगे ही रफ्तार पाछी। पीतळ रा चरू है जका ने ठोके बी गिलोला में तीखोड़ा, भाला री जको बे चरू रे, पहला तो एक ठींडो और अबे दो ठींडा। पाणी तो बेने घर में टोपो ही नी जावे। तो बे और परेशान रियोड़ा गिया राजा साहब कने। के राजा साहब, पहला तो मटकियां रे एक एक ठींडो ही रहतो और अबे तो चरुआं रे के दो दो ठींडा हाथे ही रहे, पाणी तो एक खुणची भी माणे घर ताई नी हाले। एर बावजोड़ा थाणे भाणजा ने पाल लो न राख लो के, अटक लो के। तो राजा साहब कियो भाई मारे भाणजा ने तो मैं नी अटक सकूं, एर बीने मारे लड़ गयो मैं की नी कह सकूं, हेर थाणे जको बठे पिणघट माथे मैं लवार बिठाण दूं के। के वा ठीक है भाई, राजा साहब थे केवो जका मैं तो भाई काई कर सकां। राजा रा आगे तो के माणी चले कोनी। तो राजा साहब काई बठे पिणघट माथे एक बढ़िया लवार बिठाण दियो, जेड़ा घड़ा ठींडा करे जेड़ा ही पाछा बा वो हांदे पाछा मतलब हौल कर देवे, एर बे पाणिया पिणियारिया पाणी ले जावे। वा साहब भाणजो घड़ा फोड़तो फोड़तो काई करियो के दे 12-13 बरो रियो तो आपरे दोस्तां रे हाथे खेले, खेलण ने जावे तो काई के वो आपरे माटी रा बढ़िया महल बणावे। महल बणावे, रमे, खेले, कूदे बे दोस्तां रे हाथे, तो नगरी ऊं बाहर जावे खेलणे वास्ते। तो बी टेम रा काई के बी नगरी रे मायने एक बिणजारा री बाळद आई। बिणजारा री बाळद आई तो वो बिणजारो कियो भाई रस्ता हूँ हट जाओ, बीरी बाळद निकली जाओ, वो बढ़िया बढ़िया महल बणायोड़ा, बे महल बिखेर दिया। तो वो भाणजो है जो मतलब बिने बिणजारा ने कियो के भाई थारी बाळद अठे निकली, मारा बढ़िया महल बणायोड़ा, मारा महल दुड़ाई दिया, मतलब बीरू बोलियो चालियो। तो वो बिणजारो काई गुस्सा में आय परोन बी भाणजा रे, राजा रे भाणजा रे दो थप्पड़ खांस दिया। दो थप्पड़ ठोक्या तो वो भाणजो बी टेम रा बठू रोवतो रोवतो सीधो राजा साहब कने आयो, आपरे मामा कने। गढ़ में आयर मामा ने कियो के एक एड़ो एड़ो तरीका रो वो बिणजारो आयो, जको मामा मारे तो के दो थप्पड़ ठोक दिया। अबे सा मामा रे तो कोई ऊभी माई, कोई आडी माई, मामो गुस्सो आयो, बी भांत रो आयो, सीधो गयो बी बिणजारा कने। बिणजारा ने कियो, आज मारू जका में खैर नी है के बेटा ने जीवतो नी छोड़ूं के मारा भाणजा रे इनके दो थप्पड़ ठोक दिया। आ बात कीकर रे जा के कोई रेखा रो नी देख सके के कोई ऊंची आंगली कर नी देख सके नो, आज मारा भाणजा रे के दो थप्पड़ कीकर ठोक दिया। वा वो गुस्सा में राजा साहब गया तो बिणजारो काई बीने देख कर पहचान लिया कि आज तो राजा साहब आयो जकाणी खैर नी, आपाणी मौत है। तो वो राजा साहब गुस्सा में गयो तो वो बिणजारो हाथ जोड़न कियो, काई रियो राजा साहब, मारू काई गलती रहगी, क्यों मारे ओ भाणजो जकाण तू थप्पड़ ठोक दिया। के राजा साहब, मने ठा कोनी बावजी, थाणो ही भाणजो, मैं तो देख्यो कोई गांव रो नगरी रो कोई बच्चो है, कोई टाबर टूबर है, ते ई हिसाब मैं थप्पड़ ठोक दी, मारे गलती रहगी। वो मतलब हो खाण होना रा सिक्का दे राजा साहब ने राजीपो कर लियो। और राजीपो कर लियो वो बिणजारो और भाई राजा साहब रे घरे मतलब आवे जावे दोनों ने बढ़िया प्रेम राजा रे ने बिणजारा रे अणूतो। तो वो राजा साहब रे घरे बिणजारो जावे तो बी राणी ने देखी, राणी ने देखी तो बी बिणजारा रो मतलब बाको फाटो रो फाटो रहगो के भाई इतनी सुंदर ने इतनी सुशील ने ई राजा साहब रे घरे मायने आ औरत कुण है? तो बी राजा ने वो बिणजारो पूछ्यो के भाई आ औरत राजा साहब कुण है आपरे घर में? तो राजो कियो भाई मारी है जको बहन है के धर्म री बहन है, तू ओ थप्पड़ ठोक्यो नी तो ओ भाणजो है नी जको मारी ई बहन रो जे के। के अच्छा आ बात है काई? के हाँ। तो बी उण दिन भी बिणजारा रे के दिमाग रे मांयने गलतफहमी, मतलब बीं रे मन में पाप, और राजा है जको आपरे मन में पाप है कोनी। तो वो बिणजारो कियो, राजा साहब, थाने बेन है जठूं म्हारी बेन है। तो वो ई बहाने कांई करियो, मैं जको बेन ने म्हारे तरफ हार गिफ्ट देवणी चाहूं के भाई म्हारी बेन है, थाने बेन है जठूं धर्म री। तो अबे राजा साहब कियो, भाई क्यों कोनी देवे, थारी बेन म्हारी बेन है, तू दे सके तू। तो वो बिणजारो जको बेने बी राणी ने हार देवण गियो मांयने। बीरे मतलब नीत में खोट, ओ राणी रे मन में खोट कोनी। तो वो बिणजारो हार दियो, तो बा बड़ी खुशी हूं राणी हार ले लियो, हार फेरियो। तो के भाई बहुत ही, आप तो बढ़िया मने हार दियो। तो वो बिणजारो जको मतलब बीरे मन रे मांयने डाउट है। बिणजारो एक दिन कांई बे राजा साहब ने कियो के भाई थाने बेन है, जठूं ही म्हारे ही धर्म री बेन है, ए आ 4-6 महीना रेगा, आवतो जातो मैं भी देखूं, म्हारी बेन है, और म्हारे भी बेन ने भेजो जो म्हारी नगरी देखे, म्हारो ही गढ़ देखे, म्हारो ही महल देखे, और म्हारे ही महल में बेन पगलिया मांडे। तो के भाई एक दिन आप आदेश करो तो बेन म्हारे भी नगरी में पधारे और म्हारे महल में हाले के। तो वो भाई कियो, भाई के क्यों नी, आप ले जावणी चाहो तो बेन हाले तो भले ले जा सको, के मैं क्यों ना दूं। तो वो बेन ने कियो, बेन कियो भाई के हालूं, हालूं क्यों कोनी। तो वो बिणजारा रे हाथे बा बेन है, राणी है जको अच्छी तरह बढ़िया भी रे, कियो 5-5, 6-6 साल या राजा साहब कियो बेन अपन कन बैठी है, घूमन फिर 4 महीना, महीना 1.5 महीनो फिर आई, तो बहुत ही अच्छी बात है भाई। तो वो राणी है जको अच्छी तरह बढ़िया रड़ी रे और भी रे आपरो बेटो और राजा साहब रो भाणजो और बेन बा बिणजारा रे हाथे निकलिया। बिणजारा रे हाथे आपरे बिणजारा रे गांव जावण वास्ते आपरी नगरी में। तो बट बिणजारो ही मतलब है राजा साहब रे बराबर बीरो ही ठरको। तो वो रात बिणजारो लेन गयो तो कांई के बेता बेता रात पड़गी। रात पड़गी तो एक नगरी रे गले कने गया और बट आपरी बाळद ढाली। तो बट कांई के आपरे टेंट अलग तणाई दियो, बी राणी रे टेंट अलग तणाई दियो, झूंपड़ी बणाई दी। और वो भाणजो है जो बीरे टेंट अलग तणाई झूंपड़ी बणाई दी। हेर बोर शाम रे टेम वो बिणजारो कांई के मतलब रोटी वोटी जीमे अर गलत दृष्टि हूं बिन राणी ने देखी, के बी राणी ने ठा पड़ी के रे जका में तो खेर नी भाई कियो न के वो बिणजारो कियो के कीरा भाई है के थू तो है जको मैं तो बढ़िया, म्हारे तो मेला एड़ा एड़ा रा मेल है, थने तो मेला में राणी बणाई राखूं के बेना है ना लफड़ा छोड़े न कोई बेन कोनी के। तो बा राणी बी टेम रा जहर उठ्यो, राणी कियो रोन मत रो के भाई, आपां तो ऊंधा फंसगा और आज तो करी जेड़ी करी के रबो तो इरे तो मन में खोट। वा वो राजो है जको वो मतलब वो बिणजारो कोशिश कर री जिती कर ली, तो बा राणी कियो मैं तो थारी राणी बणने 1 मिनट नी रूं, तू मने कांई केर लायो और कांई तू म्हारे मांयने धोखो करियो के। तो वो बिणजारो कांई करियो के बीजे तो घट्टी पीसो न के तने जेल में डालने कायदे हूं, हेर घट्टी पीसी हेंग उमर, हेर इर बिचे तो तू राणी बण ज्या, हेर बढ़िया थने अच्छी तरह के राणी बणाए राखूं, क्योंकि बीरी तो बुद्धि भ्रष्ट रियोड़ी, बीरी तो नीति में खोट बिणजारा रे। वा बो जको बीने जेल में घाल दी। राणी ने जेल में घाल दी, बीरा लड़को हो नी भाणियो जका ने जको कियो के ले हाल के आपां होटल में खाणो खाए आवां के। तो बिने लेन गयो खाणो जीमण वास्ते, तो बटे बो कांई के बीरे जेर मिलाई दी। वा खाणो जीम जुमाई हुता तो बो भाणजो तो रह गो हुतो और हुतो ही हा निकल गो, जेर खा लियो तो। वा वो बिणजारो कांई करियो, रात रा दिन उगो कोनी जका पहला ही एक कने बेरो जको बी भाणजा ने लिजान बी बेरा में ले गयो। बेरा में लेग्यो तो कांई के बेरा रे मांयने एक नाग और नागणी, नाग री लड़की। तो बा नाग री लड़की है जो ऊंची बारे निकली के बो बेरा रे मांयने बो भाणजो। तो बा कियो के नाग री लड़की कियो, ओ कुण हो रे दुश्मी एड़ो, इतो इतो सुंदर, इतो ही सुशील, इतो ही फूटरो छोरो के इने अठे बेरा रे मांयने मार ने दियो। तो बा नाग रो मतलब अठे पाणी रे मांयने महल हो, तो बा नाग री लड़की है जो बी भाणजा ने बी महल रे मांयने लेगी। महल रे मांयने लेगी के वो नाग आयो, नाग कियो के बेटा ओ आदमी मरियोड़ो बे इंसान तू कठूं लाई के? यार इतो ही फूटरो, इतो ही सुंदर, इतो ही सुशील न लड़का खा छोरो, इतो फूटरो कुण लाई, कठूं लाई के? तो बा नाग री लड़की कियो, पिताजी, मैं तो कठे लावण कोनी गी है, ओ मतलब कोई ईरो कोई दुश्मी है जो बेराम ने क्यों रोट मरियोड़ी लाश ईर मैं इने अठे लेन आई। तो वो नाग हो मिणदारी आप, तो वो मिण फेरेर के वो फट देण जीवतो रेगो भाणजो। जीवतो रियो के वो नाग पूछ्यो, भाई तू कठा रो है, कांई है? तो बी भाणजा री मतलब याददाश्त ही नी, कोई याद नी आई, थोड़ी घणी बात पल्ले ही नी बीरे। तो वो नाग कियो कि भाई म्हारी बेटी कंवारी है, हेर तू है जो म्हारी बेटी ने परणी ज्या। तो वो भाणजो जो बड़ो खुश रेगो, हेर बीने, बी नाग री लड़की ने परणीज गो। अच्छी तरह वो नाग है जो आपरी लड़की ने परणाई दी। तो बीने भाणिया ने कांई एक दिन माँ याद आई। माँ याद आई तो वो कांई कि मतलब रोवणे ढूको। रोवणे ढूको तो वो नाग कियो, भाई कांई बात है, थारे कांई दुख देण है जको तू रोवणे ढूको, भाई थारो दुख है जको मने सहन नी रेवे के। तो वो भाणजो कियो के म्हारी एड़ो एड़ो तरीका रो के मतलब मने अभी याद आयो के बिणजारो है और मने के जेर देन अठे मार बेरा में नेकर गयो, हेर म्हारी माँ ने के जेल में घाल्योड़ी बा चक्की पीसे, हेर मैं फलाणा फलाणा राजा रो भाणजो हूँ के। तो वो नाग कियो कि ठीक है भाई, मिणदारी आप हो। नाग हो जो कियो कि तू म्हारी ठोडी माथे बैठ, हेर आपां भी सीधा बी बिणजारा कने हालां, तो बी बिणजारा ने के जीवतो नी छोड़ां के। तो वो नाग देवता बीने ठोडी माथे बिठाणियोड़ो भाणजारे लेन जावे, तो बी टेम में कांई वो मामो जो कोई कियो कि आज कित्ता महीना रेगा बेन, 2, 3, 4 महीना रिया बेन, भाणियो नी तो कोई पाछा आया, नी कोई हमाचार है, तो हमाळन तो आवां बेन, पाछा लेन तो आवां आपां। बी समय में के वो मामो है जो कोई बठीनूं बी रस्ता में आवे ज परो। हे जित्ते ही तो वो आगे वो राजा साहब बी भाणजा रो पिताजी हो नी, तो वो राजो कियो के अपणे घणी होळे राणियां है और पेट कोया रो उगड़ियो कोनी, आज इत्ता इत्ता साल रिया, 6-6, 7-7 साल रिया। हेन बा राणी के गर्भवती ही, तो बी राणी री के आपां तसल्ली तो करां भाई, की जगह है, कठे है, मरी है, केवे भाई मारन तो आएगा तो ही बे, वो राजो बठूं निकलियो। राजो बठीनूं वो भाणजो, हेर बठीनूं भाणजा रो मामो। तो वो मामो कियो के ओ तो अपणो भाणजो, देखता ही कियो नाग है जको मतलब इने डस जाई, वो मतलब आपरी काढ़ी तीर कबाण न ठोकण ढूको गिलोल री। ठोकण लागो और के वो भाणजो कियो के रे मामा, मामा, के हाँ ढबो ढबो, के एने मती ठोको, के तो नाग देवता तो मने बचायो, एनी वजह हूँ तो मैं आज जीवतो हूँ। के कीकर, के कीकर कांई के म्हारी माँ ने तो वो जेल में घाल दी, चक्की पीसे, हेर मने मार न अठे बेरा में नेक दियो तो नाग देवता री वजह हूँ मैं जीवतो हूँ और मैं बठे जावां के। वाह, नाग देवता और भाणजो और बे बठूं बठे गया, बी बिणजारा री बाळद में। बठे जिते ही वो राजो आईगो। वो राजो आयो तो राजा कांई के आपरे राजो न्याय करण आळो। राजो कियो के वो नाग अर वो मामो और गया बी बिणजारा कने, तो बिणजारा ने कियो, हे जको बात बता अर म्हारी बेन बता, तू कांई धोखो हूँ बठूं लायो, हेर बठे तू कांई धोखो करियो। तो बीने मतलब बी कोटड़ी रे मांयनूं राणी ने बुलाई, तो राणी तो कांई के नी के पहला तो राणी ही रेड़ी बढ़िया रियोड़ी भाई कने, हेर बठे 4-6 महीना चक्की पीसी तो बीरी तो बुरी हाल रेगी। बुरी हाल री तो बा मतलब आई निकळन तो बा आपरा भाई ने पहचान लियो, आपरा वो राजो जकां राजा ने पहचान लियो। तो राजो कियो, राणी तू जीवती? के थने तो कियो नी के बे सैनिक मने तो कियो के मार दी के। के राजा साहब थे कांई कियो, दो पक्षी हा, एक तो नर है, एक मादा है, थे कियो के दोनों ही नर है। तो बी टेम रा मैं पक्षी पकड़ण आळो आयो, जका ने मैं कियो के भाई तू राजा री बात कह दीजे, मैं बीने सोना रा 100 टका दिया। हाँ, बे दोनों एक नर और एक मादा। पण वो पक्षी आळो थाने कियो के भाई दोनों ही नर है, क्योंकि थाणी बात रखाई मैं। मैं कियो म्हारो राजा साहब नगरी छोड़न जाई नी, तो आ राजगादी कुण हमाळी? एर मैं जाऊं नी तो बी नगरी रो कोई फर्क नी पड़े और राजगादी रो कोई फर्क नी पड़े और हतत लारे राणियां है बेने कुण हमाळी? तो ई वजह हूँ राजा साहब मैं बठूं बी पक्षी पकड़ने वाला ने मैं खुद कियो और मैं निकली तो राजा साहब मने बठूं नगरी हूं बाहर निकलाई और म्हारे 3 महीना, मैं थाने कांई कियो राजा साहब, मैं गर्भवती हूँ, हेर मने बाहर मत निकालो। तो ओ है लड़को थाणो, हेर मैं हूँ राणी। तो बी टेम रा बी राजा ने और बी भाणिया रा मामा ने, वो दूजोड़ो राजो जका ने सहन नी रिवी, तो मतलब बी रे बिणजारा रे माथे कालापन पड़िया तो बी बिणजारा री गाबड़ उतार दी, बी टेम रा धड़कन डटगी। हेर बो राजा साहब आप बी भाणजा रो मामो बणियोड़ो राजो हो जका ने पग पकड़िया के राजा साहब, तू राजो है, मैं केणो राजो हूँ, तू मैं तो म्हारी के बिखरियोड़ी म्हाणी आत्मा ही जका ने एकट कर दी और म्हारी पत्नी ने मिलाय दी, म्हारो कंवर इतो मोटो जलमियोड़ो, एर और 3 महीना पेट में और मैं राणी ने बाहर निकलाई और मैं म्हारे तरीके हूँ देख्यो भाई राणी ने मार दी, एर आज म्हारो जेड़ो तेड़ो पाछी औलाद रेगो, म्हारो नौंगो रेगो और म्हारो घर राख दियो के। तो आपने म्हारी बात केड़ी लागी, बढ़िया लागी रे, लाइक, कमेंट, शेयर जरूर करना। राम राम।